नमस्कार। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज। रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। भूतनाथ मंदिर अखाड़ा घाट नाजिरपुर में सोमवार के गंगा आरती भइल। गंगा आरती में श्रद्धालु लोग के भीड़ जुट गईल। गंगा आरती से वातावरण पवित्र हो गईल। सभे श्रद्धालु लोग भक्तिमय माहौल में झूम उठल। आई देखल जाओ गंगा आरती के नजारा। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।